अस्सलाम वालेकुम दोस्तों, ड्रामा सीरियल वेरन जी वस्ती के बारे में अज तव्हां जे लाइ हिकु वॾी कम जी ऐं वॾी ख़ुशख़बरी खणी आया आहियूं। अगर दोस्तों तव्हां ही अपडेट न ॾिसंदो त तव्हां पोइ पछताईंदो ऐं पोइ तव्हां इहो सोचींदो त ज़मीर भाउ असांखे छो ऐं छाजे करे अपडेट न ॾिनी। जेकरे तव्हांखे चवंदो आहियां त ही वीडियो आख़िर ताईं ॾिसंदो ऐं मुंहिंजे यूट्यूब चैनल अमीर व्लॉग खे लाज़मी सब्सक्राइब कजो, छो जो सब्सक्राइब करण सां को अव्हांजो बैलेंस न करंदो काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो अव्हां जे टाइम एतिरो वेस्ट कोन पिया करायूं, हलो था पंहिंजी कहाणी ऐं अपडेट जी तरफ। तो असां तव्हांखे चई रहिया हुआसीं त वेरन जी वस्ती ड्रामो 2025 में हलायो वेंदो। हाणे तव्हां ॾिसंदो त 2025 में वेरन जी वस्ती ड्रामे खे हलायो वेंदे, यानी उन जी पहिरीं सूमर ते। जॾहिं बि 2025 जी पहिरीं सूमर ईंदो त उन जी राति KTN TV ते हलायो वेंदो, यानी सूमर जे ॾींहुं, यानी सूमर खां स्टार्ट कयो वेंदो वेरन जी वस्ती ड्रामे में 2025 में। सूमर जे ॾींहुं जहिड़ी बि तारीख़ थी उन तारीख़ में हलायो वेंदो। तव्हां ॾिसंदो त इंशाल्लाह तव्हांखे ही ड्रामो पसंदि ईंदो ऐं हिन में सुठा सुठा अदाकार भी कम करे रहिया आहिनि। हिन में हाजिन प्रेमी जो मेन किरदार आहे ऐं हिन में अहमद अली शेख भी कम करे रहियो आहे ऐं इरफान शेख भी ऐं मजू लाल सतार भी ऐं ॿिया सिंध जा नाले नाले वारा अदाकार हिन ड्रामे में कम करे रहिया आहिनि। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे। तो असांजे अंदाज़े सां ही ड्रामो दौलाब ड्रामे खे कट करे वेंदो, यानी दौलाब ड्रामे जे बराबर बीहंदो वेरन जी वस्ती ड्रामो। ही वॾो सोप सीरियल ड्रामो आहे सिंध TV वारनि जो, यानी सिंध TV में असांजे अंदाज़े सां ही दौलाब ड्रामे खे कट करे सघे थो, छो जो हिन में वॾा वॾा अदाकार भी आहिनि ऐं हिन में खून खराबी भी घणी आहे ऐं हिन जी रिकॉर्डिंग भी ज़बरदस्त थियल आहे। ॿियो त तेज़ी सां हिन जी शूटिंग भी हली रही आहे। तमामु ज़बरदस्त ड्रामो आहे वेरन जी वस्ती। तो इन ड्रामे में हाणे तव्हां ॾिसंदो त जेको सिजावल खान आहे, यानी हाजिन प्रेमी आहे, हिन ड्रामे में वॾा खून कंदो ऐं कुहाड़ी हथ में खणी ऐं पंहिंजे इंसाफ़ लाइ ज़रूरु विढ़ंदो, यानी वॾेरो हिन सां ज़ुल्म कंदो, उन जो प्लान वॾेरे खां वठंदो। दोस्तों अहिड़े हिसाब सां वेरन जी वस्ती ड्रामे जी कहाणी आहे। दोस्तों मूंखे उम्मीद आहे त कहाणी आई हूंदी अव्हांखे पसंदि। असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई ईंदड़ वीडियो में। जेसीं ताईं पंहिंजो ख्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।